अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। महाकाल म्यूजिक 2 का नए नए ऑडियो वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज का शानदार प्रस्तुति। परमानंदपुर रोड करजाइन बाजार दीनानाथ सब दिन उगई छा भोर दिन सर और सवेर हो बाबा। दीनानाथ सब दिन उगई छा भोर दिन सर और सवेर हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेला और के बेर किया आई लगेला ते दे रहो बाबा बेला और के बेर हो। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज का शानदार प्रस्तुति। लई छ परीक्षा बाबा कते बरतीन के ताकै छरा बाबा भूखल 3 दिन के बाबा हो। लई छ परीक्षा बाबा कते बरतीन के ताकै छरा भूखल सब 3 दिन के। एक बेर दरस देखा के कनी दहन नजरया फेर हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेल और के बेर हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेल और के बेर हो। कर इंतजार जल बिच लाखों हजार हो। आज के दिन तोरा भेला पहाड़ हो। हाँ कर इंतजार जल बिच लाखों हजार हो। आज के दिन तोरा भेला पहाड़ हो। घोड़ा सवारी करै छ तोरा महिमा के नहीं कोनो जोर हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेल और के बेर हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेल और के बेर हो। सोनू सबरिया कर तोहर परब भल लिया परही ओकरा ककरो से करज। सुनै छो सोनू सनहिया कर तोहर परब भल लिया परही ओकरा के ककरो से करज। बोलब मडी जे हाथ जोड़ के लागै छ तोरे गोद हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेल और के बेर हो। किया आई लगेला ते दे रहो बाबा बेल और के बेर हो।